सिंधी कचहरीनि वारी रवायतुनि खे बरक़रार रखंदे सुफ़ी राग रंग जी महफ़िल थी जंहिंमें सिंध जे मशहूरु सुफ़ी रागनि सूफ़ी शाइरनि जा कलाम ॻाए माण्हुनि खे झूमाए छॾियो सुफ़ी राग रंग जी पुर्वकार तकरीब में सरदार मोहम्मद बई खावड़ ऐं तालके दरिया ख़ान जे नाज़िम मलिक मोहम्मद गुलाम रज़ा समेत इलाइक़े जे मौज़िन वॾे अंग में शिरकत कई उन मौक़े ते महफ़िल जी मुनसम सरदार मोहम्मद बई ख़ान खावड़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त उन तकरीब जो मक़सदु सिंधे सुफ़ी राग ऐं कल्चर खे ज़िंदा